सबसे पहले हम अमृत ठाकुर बलिया के धरती से देवरिया धरती के भटनी के सब कोई के मंच के माध्यम से प्रणाम करता नहीं। और आप सब चाची बहन जे भी जाता एक बार सुन लेबे के होई, यदि ज्यादा जरूरी हुई नींद लागत हुई तो चलते चलते सुन लेबे के हुई। आप लोग जाए नहीं बैठे, अपना अपना स्थान ग्रहण कर ले। ज्यादा कुछ ना करे के बाद शुरुआते करे के बाद ज्यादा भजन सुन के ही जाएंगे आप लोग। महान जहान आन कहे महतारी बिना दुख के हरवैया सुर तुलसीदास कबीर रटे रट गईले कालिदास कन्हैया। बजुरित में प्रीत भरल सुर लय जब ताल मिलेला तो सुघर गवैया खड़ा होला भैया। देखी का सिटियाता है में सुर ताल मिलल कहे लोग गवैया दास सुदामा कहे जननी कि खोज अमृत आब खोज सब भैया आब कि खोज सब मैया आब बिरहा बजवैया मैया। भक्त माई के दरबार में गइल बने गोहरा करता रे का कहता रे कि नहिया लगवले पानी भगती जगवले रे बानी कि मन में बलल साही से कलसा रखवले रे बानी कि कलसा सजवले बानी। विश्वास बाटे आसमान विश्वास बाटे आस के पुराई जोई तू। हम चाहबे एक बार माई के जयकारा लाग जाए ओकर बाद से भजन शुरुआत होके कि प्रेम से मनी सेना वाली मैया की जय भोलिया जलसा मैया की जय। विश्वास बाटे आसमान विश्वास बाटे आस के पुराई जोई तू। विश्वास बाटे आस के पुराई जोई तू। माई हो हम बोलावे माई हो बुलावे चलिया जंतु माई हो हम बुलावे चलिया जंतु।